सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल के 145वीं जयंती पर स्टैचू ऑफ यूनिटी पर श्रद्धांजलि देवे के बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विपक्ष पर साधलन निशाना। कहल का जब पुलवामा में जवान के जान जाए पर पूरा देश दुखी हल, तब कुछ नेता कर रहलन हल गंदा राजनीति। सी प्लेन सेवा शुरू कयल गेल, अब स्टैचू ऑफ यूनिटी पहुंचना एकदम से आसान हो गया। बिहार विधानसभा के दूसरका चरण के चुनाव 3 तारीख के है। इले आज थम जाए दूसरका चरण के चुनाव प्रचार। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहार के छपरा, समस्तीपुर, मोतिहारी और बगहा में चुनावी सभा के संबोधित करता। मुजफ्फरपुर जिला के तिरहुत फिजिकल कॉलेज परिसर में मंच टूटे से जन अधिकार पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष पप्पू यादव के दहिना हाथ टूट गए। एगो आईडी पर अब भेटाए 12 आदमी के रेलवे टिकट। कोलकाता में बनत देश के पहला टायर पार्क। जापान के टोक्यो शहर में ई तरह के पार्क पलही से थे। फ्रांस में एगो पादरी के गोली मार के हत्या कर देवल गया। चुनाव से पहले 50 लाख अमेरिकी खरीदलन है बंदूक, जौन मनचाहा नतीजा न भेटाए पर कर सका था हिंसा। लॉकडाउन लगे के आशंका से फ्रांस के राजधानी पेरिस छोड़ रहन है लोग। 700 किलोमीटर लम्हर लाइन लग गलक। ब्रिटेन में लॉकडाउन के घोषणा कल माने सोमवार के कैल जा सका है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में मनावल गए सादा सादी कौमदी महोत्सव। कवि सभे चांद पर आधारित अपन कविता के पाठ कैलन। गुरुआ गुरारू के सीमा पर मिर्दादपुर में स्थित the संस्कार वैली ऑफ स्कूल के भेटायल सीबीएसई से 12वीं के मान्यता। सड़क दुर्घटना में मध्य विद्यालय सेवई 12 चट्टी के शिक्षक सत्येंद्र कुमार दास के मौत हो गया। आज से 9 बजे रात तक खुलल रहत बोध गया स्थित महाबोधि मंदिर। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में जहां मुंबई इंडियंस दिल्ली कैपिटल के 9 विकेट से हरा दिलक, वहीं दूसरा तरफ सनराइजर हैदराबाद रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु के 5 विकेट से हरा दिलक। कोरोना संक्रमण से ठीक होवे के बाद मैदान पर लौटलन क्रिस्टियानो रोनाल्डो। और जहां तक मौसम के सवाल है, 58 बच्छर में सबला ठंडा अक्टूबर महीना दिल्ली में रहल। हिमाचल में बर्फबारी हो रहा है। धीरे धीरे ठंडा बढ़े के आसार है। आसमान में बदरी अभियो आ जाई थे, बदरी फटे से भी ठंडा बढ़ा। और चली चले अपने सभे से निहोरा, कोरोना के जबले दवाई या टीका न निकला है, बचाव ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे अला पर साबुन से हाथ धोते। और एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।